श्री विष्णु तद्विष्णु परमं पदं सदा पश्यन्ति सूरय दिव्यव चक्षुरादतं अपवित्र पवित्र वा सर्वावस्थां गतोऽपि वा যশ্বরে পুণ্ডরিকাক্ষ সবাজ্য অভ্যন্তর সূচি এষ ওম ওম প্রচণ্ডে পুত্রদে নিত্যং সুরূপীতে সুরনায়িকে হৃৎকরে চক্রে জয়ং দেহি নমস্তুতে সৃষ্টিস্থিতি विनाशानं शक्तिभूते सनातने गुणाश्रये गुणमये नारायणी नमोस्तुते एष सचंदन गंध पुष्पांजलि श्री श्री फलहारिणी कालिकायां नमः। महाकाली काली के पापहारिणी धर्मार्थ मोक्ष देवी नारायणी नमोस्तुते। আমি তো ওই ভাত খেয়ে আর দুপুরে খাইনি তো হালকা টিফিন করে দিচ্ছি।